साबित हुआ है कि इलेक्शन कमीशन ने बददियानती से सारा इलेक्शन कंडक्ट करवाया और इमरान खान को उसके हक से महरूम किया गया, अवाम की राय को छुपाया गया नैलिफाइड इंटेंशन के साथ। और मैं समझता हूँ कि सुप्रीम कोर्ट के जजेस ने आज इमरान खान का हक इमरान खान को वापस दे के इस अदालत के वक़ार में इजाफा किया। भाईजान सारे पीटीआई होंगे, हमें इशू कोई नहीं है। हम जो डे फर्स्ट से कह रहे हैं SIC PTI सेम चीज़ है, नो इशूज नो रेजर्वेशन। ना माने यार, ना माने, मैं तो हूँ, फैसल गंडापुर तो है, हम वहाँ पर मौजूद रहेंगे। हम मनवाना नहीं चाहते थे। हमारे वकील ने ये कहा था कि आप PTI को दें तो वी आर एग्री, उनके वकील ने कहा था आप SIC को दें तो वी आर एग्री। जीता जाता है। सर आज के फैसले को कैसे देख रहे हैं? मेरी तवक्को थी कि इंशाल्लाह सुप्रीम कोर्ट के फैसले से जमहूरियत मजबूत होगी और उम्मीद है कि इंशाल्लाह ऐसा ही होगा। ये प्रैक्टिकली 11/2 का फैसला है। 11 जज साहिबान ने ये फैसला कर दिया कि PTI के साथ ज्यादती हुई। इलेक्शन कमीशन ने जानबूझ के जजमेंट को मिस इंटरप्रेट किया। ये हक बनता है PTI का कि वो पार्लिमानी पार्टी भी बने, उनकी सीटें भी कैलकुलेट की जाएं और उनको रिजर्व सीट्स दी जाएं, ख़वातीन की भी और माइनॉरिटीज़ की भी। आज ये साबित हो गया कि 2009 को अदलिया आज़ाद हुई थी और आज अगेन नज़रिया ज़रूरत दफन हो गया और रो एस्टेब्लिशमेंट और वो चाहते जो सुप्रीम कोर्ट और अदलिया को अपने बंदूक की नोक पे रखना चाहते थे, आज उनके जो इरादे थे, अज़ाइम थे, वो खाक में मिल गए। सबसे अहम सबसे अहम पहलू ये है कि आज हम ये तसव्वुर कर सकते हैं कि अदलिया आज़ाद है। आज हम ये तसव्वुर कर सकते हैं कि नज़रिया ज़रूरत दफन हो गया। आज जिन लोगों के ख्वाब थे कि हमने इस करप्ट सिस्टम को कंटिन्यू करना है फ्रॉड के ज़रिए, 2/3 मेजॉरिटी के ज़रिए, मेरा ख्याल है आज उनके ख्वाब चिकनाचूर हो गए। इंसाफ के मुताबिक यही होना चाहिए था। अगर इसके अलावा कोई फैसला होता तो इंसाफ के खिलाफ होता, इंसाफ के लिए इंसाफ ना हो। इलेक्शन कमीशन ने गलत इंटरप्रेट किया था 13 जनवरी के फैसले को। बिल्कुल, इलेक्शन कमीशन का जो कॉन्डक्ट है वो बहुत गलत साबित हुआ है और उसके बारे में जो सुप्रीम कोर्ट ने अपनी वर्डिक्ट दी है उससे ये साबित हुआ है कि जो इलेक्शन कमीशन है उसका गलत कॉन्डक्ट है। बहुत शुक्रिया। देखिए, ये शुक्र अल्हम्दुलिल्लाह के सही फैसला हुआ है। ना सिर्फ पाकिस्तान तहरीक इंसाफ वापस आ गई है, फोर्स भी वापस मिल गई है, लेकिन एक और याद रखिए, अभी इनकी सेनेट की सीटें वापस करेंगे हम और अपनी सेनेट की सीटें लेंगे। अभी तो बहुत सारी चीज़ें चेंज होंगी। अभी तो ये पहला खतरा था, अभी रोक सको तो रोक लो, क्योंकि अभी तो कच्ची मिट्टी महकेगी, ये तो उसकी मजबूरी है। आगे देखते जाओ क्या होगा और इंशाल्लाह मैं ये समझता हूँ इसका इम्पैक्ट आगे बहुत दूर तक जाएगा और आप देखते जाओगे दिस इज द रिवर्सल ऑफ देयर गवर्नमेंट। इनलेजिटिमेट गवर्नमेंट की रिवर्सल शुरू आज से। साहब आप एक्सपेक्ट कर रहे थे कि PTI को बताओ, PTI को मौका मिलेगा आने का? देखिए, जब जस्टिस मंसूर अली शाह ने ये कह दिया कि इसका मतलब है उनको 3 दिन दोबारा मिलने चाहिए थे, मैं समझ गया इसके बाद ये बात आएगी, क्योंकि सारा मसला स्टार्ट हुआ था गलत इंटरप्रिटेशन से। लेट पुट इट लाइक दिस, सारा मसला स्टार्ट हुआ था बल्ले के निशान लेने से। उसके बाद दूसरा
اس کی غلط انٹرپریٹیشن، اس کو تو چھوڑ دینا چاہیے، خود ہی شرمندہ ہو کے چھوڑ دینا چاہیے چیف الیکشن کمشنر کو. اگر اس میں تھوڑی سی بھی غیرت ہو تو خود ہی چھوڑ دینا چاہیے اس سے پہلے کہ ہم اس کو خود نکالیں. نمبر 2، جب منصور علی شاہ نے، جسٹس منصور علی شاہ نے یہ کہہ دیا کہ یار یہ ان کو دوبارہ ٹائم ملنا چاہیے تھا، دیٹ واز دا اسٹارٹ آف اٹ. میں یہ سمجھتا ہوں یہ 3-4 ججز نے بڑے امپورٹنٹ پوائنٹ ریز کیے تھے. نمبر 1، رانگ ڈیسیژن، رانگ انٹرپریٹیشن. نمبر 2، چونکہ یہ سارا کچھ اس رانگ انٹرپریٹیشن سے تھا، آرٹیکل 187 کے تحت جسٹس ان لارجر انٹرسٹ دوبارہ ہونا چاہیے تھا. تو دیٹ از ونڈرفل، لیکن اٹ ول اسٹارٹ. ابھی ان کے سینٹ کی سیٹیں کم ہوں گی. مجھے افسوس ہے ان لوگوں کے جنہوں نے سینٹ کا مزہ چکھ کے ابھی باہر نکل جائیں. جی الحمدللہ حق کی فتح ہوئی ہے، سچ کی فتح ہوئی ہے، جمہوریت کی فتح ہوئی ہے، آئین پاکستان کی فتح ہوئی ہے. جو ارادے بنا کر بیٹھے ہوئے تھے کہ آئین کی شکلیں چینج کی جائیں، جو ارادے بنا کر بیٹھے ہوئے تھے کہ ملک میں بلیک قانون لے کر آئیں، ان کے ارادے جو ہیں وہ چکنا چور ہو گئے ہیں. کیسے ہیں سرور صاحب فیصلہ سننے کے بعد؟ آپ کے سامنے خوش. آپ نے یہ توقع کی تھی کہ فیصلہ اب یہ فیصلہ یہ آئے گا کہ تحریک انصاف کو موقع مل جائے گا کہ وہ اپنی شناخت کے ساتھ آئے؟ ہمیں جس وقت قطر من اللہ صاحب نے اور منصور علی شاہ صاحب کمپلیٹ جسٹس کی طرف جا رہے تھے، ہمیں اسی وقت اس چیز کا اعتراف ہو گیا. لیکن اس میجورٹی کے ساتھ جائے گا اس کا ہمیں اعتراف. آپ ذاتی طور پر کیا فیصلہ کریں گے؟ آپ پی ٹی اے میں جائیں گے یا؟ دیکھیں ابھی فیصلے کے تمام نکات آ لینے ہیں، چونکہ بائی الیکشنز کے اندر بھی ایس آئی سی کے امیدواران اسمبلی میں آ چکے ہیں. قومی اسمبلی میں فیصلے میں بلا پور صاحب وہ ایس آئی سی کے کینڈیڈیٹ ہیں کیونکہ انہوں نے بائی الیکشن میں ایس آئی سی کی طرف سے لڑا. ابھی ہم نے وہاں پر بھی دیکھنا ہے کہ وہ جو فارمولہ آ رہا ہے کتنی سیٹوں کے کیس کسے کتنی مل رہی ہے. تو اگر میرے ادھر جانے کی وجہ سے کوئی افیکٹ ہوتی ہے یا ادھر جانے کی وجہ سے کوئی افیکٹ ہوتی ہے تو اس کے اوپر فیصلہ کریں گے. الیکشن کمیشن جو ہے اس پر بہت زیادہ سوال نہیں اٹھ گیا، اس کی اخلاقی حیثیت پر بہت زیادہ ایک دھچکا نہیں اس کو لگا کہ اس نے مس انٹرپریٹ کیا، ایک باعث کی ظاہر ہوئی؟ دیکھیں ہم تو ڈے فرسٹ سے یہ بات کر رہے تھے، یہاں تک حالات پہنچے ہی اس وجہ سے ہیں کہ الیکشن کمیشن نے سارے کیس کو ہینڈل سے کیا. آج تو سپریم کورٹ نے باقاعدہ کہہ دیا، محترم چیف جسٹس صاحب نے ملبہ الیکشن کمیشن کو ڈال دیا کہ بھائی جی تسی ذمہ دار ہو. میں نے فیصلہ یہ نہیں دیا تھا، میں نے یہ نہیں دیا تھا. اس کی فیصلے میں وضاحت ہونی چاہیے تھی نا. لیکن اصولی طور پر تو فیصلہ یہ آپ ایک پارٹی کا انتخابی نشان واپس لے کے پورے ملک میں کیوس کریٹ کر رہے ہیں. آپ کو ساتھ آپ کہہ رہے ہیں کہ 13 جنوری کا فیصلہ یہ ہونا چاہیے تھا کہ ان کے الیکشن ٹھیک نہیں ہوئے، لیکن بہرحال ایک پولیٹیکل پارٹی کے الیکشن لڑ سکتے ہیں. لڑ سکتے ہیں. آج جو اس چیز کو مانا ہے، آدھا مینڈیٹ اس کا چوری کر کے، اس کی قومی اسمبلی کی 80 سیٹیں چوری کر کے آج جو مانا ہے اس وقت مان لیتے ہیں تو پاکستان میں یہ ڈسٹریبیوٹی نہ ہوتی. اب یہ کیسے ہوگا؟ یہ سینٹ کے الیکشن ہو چکے ہیں، اب اس سے پہلے اب کیا ہوگا؟ سارا کچھ انڈو تو نہیں ہو سکتا؟ دیکھیں یہ اب قانونی بحث ہے، کیونکہ جاہی آفریدی صاحب کی آواز بھی بہت سلو تھی، میں وہ کمپلیٹ نہیں سن سکا. میرا خیال ہے 2 گھنٹے لگیں گے ہمیں ساری چیزوں کو کلیئر کرنے میں. اس کے ریپرکشنز آئیں گے. اس فیصلے کے بعد جو کمپلیٹ ججمنٹ ہوا ہے، بہت سارے فیصلے اڑیں گے، بہت ساری شخصیات اڑیں گی، بہت ساری چیزیں آگے پیچھے ہوں. ایک ایکسٹینشن کی گونج تھی سپریم کورٹ میں، اس کا کیا بنا؟ شیر افضل صاحب نے جو کہا تھا وہ میں کہہ نہیں سکتا، لیکن جی کا جانا ٹھہر گیا. صبح گیا کہ شام گیا، اب تک ٹائم دینے ہو رہے وہ جماعتیں آئینی ترمیم نہیں کر سکتی. دیکھیں آئینی ترمیم کے بغیر یہ نہیں ہو سکتا نا. اچھا سر، قاضی صاحب کے خلاف جب عدم اعتماد کیا گیا تھا، کیا اب عدم اعتماد جو ہے وہ پی ٹی آئی واپس لے لے گی کہ نہیں؟ دیکھیں اس کی جو وجوہات ہیں وہ وجوہات جب تک رہیں گی، یہ فیصلہ خان صاحب کا ہوگا، عمران خان صاحب کا. وہ فیصلہ کریں گے کہ وہ وجوہات موجود ہیں یا نہیں ہیں، اور اگر وہ وجوہات موجود رہتی ہیں تو پھر ان کا جو موقف ہے وہ ہمارے سامنے آ جائے. سلمان اکرم راج صاحب یہ بتائیے گا کہ اس فیصلے کے بعد کیا الیکشن کمیشن کے چیف الیکشن کمشنر ہیں ان کے خلاف ریفرنس دائر ہو سکتا ہے؟ دیکھیں جی، الیکشن کمیشن کا رول اس تمام معاملے میں اس الیکشن کے حوالے سے انتہائی مایوس کن رہا ہے. وہ ہمارے حریف کے طور پہ ہمارے خلاف پر عمل کرتے رہے ہیں. میں سمجھتا ہوں الیکشن کمیشن کا یہ جو رول ہے یہ تاریخ میں سیاہ حروف میں یاد رکھا جائے گا. یہ ان کی اپنی میں سمجھتا ہوں ثوابدید ہونی چاہیے کہ وہ استعفیٰ دیں، گھر جائیں،
किसी और को अब इलेक्शन कमीशन में बैठनी थी। लेकिन अगर वो ऐसा नहीं भी करते तो हम हर कानूनी जंग जो लड़ सकते हैं इलेक्शन कमीशन की ज़्यादतियों के खिलाफ वो हम लड़ते रहें। अच्छा राय साहब, ये कहिएगा कि आज के इस फैसले को आपकी हरीफ कहीं एस्टैब्लिशमेंट और इमरान खान की मुबैना डील तो नहीं करार देंगे? नहीं, ये गलत बात है। ये फैसला आइन और कानून के करीब तर फैसला है और इस फैसले को किसी डील का नतीजा करार देना बिल्कुल गलत बात है। मैं तो समझता हूँ हो जाना चाहिए। जो उनका रोल रहा है इस तमाम मामले में, हर कदम पे उन्होंने ऐसे इक़दाम उठाए हैं, ऐसे फैसले किए हैं जिनका बराह रास्त पाकिस्तान की आवाम को उनका हक ना देने से ताल्लुक़ था। देखिए, हमारा तो बहुत अरसे से ये मुतालबा है कि वो इस ओहदे के शायान नहीं हैं, उनको घर जाना चाहिए और किसी ऐसे शख्स को जो काबिल है इस ओहदे के, उसको इस ओहदे पे आना चाहिए। हमारे साथ आप 12-1 से एक्सपेक्ट कर रहे थे फैसला? नहीं, मैंने ये नहीं कहा था, वो गलत बयान आया। आपने तो मारे खाई है। हम ये मैं मार खाने से मैं नहीं डरती, ना मैं किसी मुकाबले से डरती। ये वो खुशी के आंसू हैं। ये मेरी पार्टी के लिए जो मेरी एक मोहब्बत है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के लेवल के साथ मैं पैदा हुई हूँ और इसी के साथ मैं मरना चाहती हूँ। ये लेवल हमसे जब छीना गया था तो तब ये वो तकलीफ है जो हम आपको दिखा रहे हैं। हमारी ना लड़ाई में, ना हमारे जज्बों में, ना हमारी किसी बहादुरी में, ना मेरे दबंग होने में कई कमी होगी। जुल्म के खिलाफ डट के बात करनी हो, किसी किस्म की फसदाइयाँ तो वो हम बर्दाश्त करते रहे और आइंदा भी करेंगे। लेकिन जहाँ बात मेरे लीडर की आ जाती है, जहाँ उनकी इज्जत की आती है, मेरे कारकुनान के साथ क्या सलूक हुआ? आपने मुल्क की सबसे बड़ी जमात को, पाकिस्तान तहरीक इंसाफ को आपने मिटाने की कोशिश की। मैं तो अल्लाह का शुक्र अदा कर रही हूँ कि आज हक आया है, इंसाफ हुआ है। अल्लाह ने दिखा दी है कि सब्र के साथ, हिम्मत के साथ, मेहनत के साथ डट के लगे रहो तो ज़रूर कोई ना कोई। अच्छा, सुप्रीम कोर्ट में खड़ी हैं और ये बता दें इस वक्त जो हुकूमत है वो कितनी देर मजीद टिक पाएगी? कितनी देर की हुकूमत आपको लग रही है? आपको ये जाली हुकूमत है, फॉर्म 47 की हुकूमत है। आज इस्टेब्लिश हो गया कि फॉर्म 47 और ये इलेक्शन किस तरीके से करवाया इलेक्शन कमीशन ने, आर्टिकल 17 की वायलेशन की है। फ्री एंड फेयर इलेक्शन करवाने में इलेक्शन कमीशन नाकाम रहा, ये बात वहाँ पे मेंशन हुई है। सो मैं डिमांड करती हूँ कि इमरान खान साहब की पटिशन को फिल फॉर लगाया जाए और इलेक्शन की फ्री एंड फेयर तहकीकात कराई जाए। और अगर आपको नज़र आ रहा है कि फ्री एंड फेयर इलेक्शन नहीं हुए तो फिर बिस्मिल्लाह करें और करें दोबारा इलेक्शन। जो फैसला है उसमें जो ज़्यादातर एतराज़ उठाया गया है वो चीफ इलेक्शन कमीशन के ऊपर उठाया गया है और इसमें चीफ इलेक्शन कमीशनर की कोताही नज़र आई है, बाइसनर नज़र आई है। क्या कहेंगी? उनको इस्तीफे का मुतालबा करेंगे या उनके खिलाफ कोई रिट पिटीशन दायर करेंगे? देखिए, इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान है, इनको कभी पार्टी नहीं, चीफ इलेक्शन कमीशन पाकिस्तान, ये इनको पार्टी नहीं बनना चाहिए था, ना चीफ इलेक्शन कमिश्नर को, ना इलेक्शन कमीशन को। आपने इस पूरे इलेक्शन में देखा है, 13 जनवरी के फैसले की बात हुई ना, आपने देखा कि इलेक्शन कमीशन हमेशा हमारे खिलाफ पार्टी बनी। हमेशा उन्होंने हमारे साथ ऐसा सलूक किया है कि कोई उनको ऐसा लगता है कोई पर्सनल हमसे खा रहे हैं। आप एक आईनी इदारा है, आपका काम है सबके साथ बराबरी का सलूक करना। इदारे पार्टी नहीं बनते। आप ये देखिए कि यहाँ पे पटिशन लेके इलेक्शन कमीशन आया है। दुनिया में कोई आईनी इदारे ऐसे नहीं करते कि किसी जमात के अगेंस्ट पार्टी बन जाए। 13 जनवरी को जो फैसला आया था उसकी पटिशन करने वाला इलेक्शन कमीशन था। एक इदारा लेकर आ गया पटिशन अगेंस्ट अ पोलिटिकल पार्टी, ऐसा दुनिया में कहीं नहीं हुआ। तो आप होश के नाखून लें और इलेक्शन कमीशन पूरे की ओवरऑलिंग होने वाली है, इसको पार्टी से वापस इदारा बनाएं। थैंक यू सो मच। ये बताएं कि ये बता दें कि आप अब वो जो कंफ्यूजन थी कि आप सुन्नी तहात काउंसिल की मखसूस नशस्तों पर आ रही हैं, पीटीआई के मखसूस नशस्तों पर आ रही हैं, ये कंफ्यूजन ख़त्म हो गई, इसकी आप तवक्को कर रही थी? मैंने जी आज पीटीआई अपनी पटिशन डाली थी और मेरी ज़िंदगी का एक ही मेरी पार्टी है। आप बचपन से मैं लगी हुई इस पार्टी के साथ, आप लोगों ने मुझे देखा है कितने सालों से। मेरे तो खून में भी पीटीआई दौड़ती है, तो मुझे यही लेवल चाहिए और अल्लाह ने मेरी सुन ली है। अल्लाह ने बड़ी मेहरबानी की है कि मैं बतौर पीटीआई जाऊंगी जब असेंबली में। बस एक और मेरी एक मतलब समझे कि मन्नत है, मेरे दिल की अरमान है कि मैं उस असेंबली में जाऊं जहां पे मेरा लीडर वज़ीर आज़म। मैं पहले भी उसी असेंबली में गई थी जिसमें इमरान खान की रिहाई के कोई इम्कान दिखाई दे रहे हैं? इमरान खान को तो ज़बरदस्ती बंद किया है। क्या ये कैद सिस्टम अगर आज़ाद हो गया, जो आज़ाद होना शुरू हो गया, नज़र आने लग पड़ा है कि सिस्टम आज़ाद होने लग पड़ा है, तो जो सबसे आज़ाद इस मुल्क का लीडर है, जो 6/8 के डेथ सेल में जिसको बंद किया है, उसको सिर्फ बाहर लाना है। राना सनाउल्लाह साहब फरमाते हैं, माशाल्लाह, हज़रत राना सनाउल्लाह साहब, इमरान खान डायलॉग की टेबल पे तशरीफ़ ले आए तो सारे केसेस ख़त्म। तो जहाँ फ़ोन पे केसेस बनते हैं और फ़ोन पे ख़त्म हो जाते हैं, वहाँ पर फिर अदालतों को अपनी आज़ादी और अपने वक़ार
اور اپنی جو کریڈیبلٹی ہے اس کو مینٹین کرنا پڑے گا اور دکھانا پڑے گا کہ یہ جھوٹے ناجائز کیسز جو ہیں ان کو کس طریقے سے ختم کر کے سیٹ اسائڈ کر کے انصاف پہ مبنی فیصلے دینے چاہیے. اور یہاں یہ بھی کہوں گی کہ ابھی عدت کیس کا فیصلہ لگا ہوا ہے. میری جج صاحب سے یہ ہاتھ جوڑ کے گزارش ہے, پلیز اس کو عدت کیس کو اب مہربانی کر کے کنکلوڈ کریے گا. اس ایک عدت کیس کی وجہ سے پاکستان کی عورتوں کی عزت پامال ہوگی. آپ برائے مہربانی فیصلہ محفوظ نہ کریں, خواتین کی عزت محفوظ کریں. ہمارا شرعی حق بھی چھین لیا گیا ہے, ہماری عزتیں پامال کی گئی ہیں. خواتین کی وہ چھپی باتیں, اس ملک میں سینیٹری پیڈز جو ہے نا وہ کالے لفافوں میں دیے گئے, لیکن یہاں پر ماہواریاں جس طرح اچھالی گئیں, جس طرح جو زبان استعمال ہوئی, جس طرح نکاح جیسے خوبصورت اور ایک بہت ہی پاکیزہ رشتے کو زنا میں بدل دیا گیا ہے. دنیا میں ہمارا مذاق اڑ گیا ہے. آپ نے ہمارے مذہب کو بدنام کیا ہے یہ جنہوں نے یہ حرکت کی ہے, اور انشاءاللہ اللہ کا عذاب ان پہ نازل ہوگا.